Lama je him tongnai rok, gate o je bachai tongnai rok, norok joto ni yang phaidi. Tabuk chwng kaisa rwchapmung khwnanai, chini mwsang swkangni thani. Jotono pal khaiwi phani chini swkangno lamsok lairw. O yapha khorokmung, o chirikmung, omo ani ba. Je flag ni color suno sal kotor. Hai bagwi chwng joto bini bagwi chini hapmani duglamno kisa khali khainani bagwi poriskar khainani lama clear khainani bagwi nono koijao. Joto takhuk tei bukhuk song chini Pochim Lok Sabha asano batainai chini Rajni Kwcham Mukhyamantri Biplab Kumar Deb ji phai tongo. Hai bagwi phaidi chwng Bubagrano logi rwui chini khorangno bini chobao khorang khlai chwng Bubagrano logi rwnai hwnwi nai. Bubagra chwng tongo hwnwi chirikhok lainai. Nini uansukmungno chwng kubui khwlaina. Nini naharmungo chwng salsa sogwinai. Nini swmairokno chwng kwthang narwknai. Yak bai yak romwi baksa khe thansani phan bai baksa khe thansa khorang tisanai, thansa yapri selainai, thansa lamao himnai, thansa khe Bubagrani lamao tongo thansani chobao tongo Bubagrani lamao tongo thansani chobao. Nini mokolni muktwi, nini khakwlangni thwi, magwnang thangwlak nini muktwi. Nini mokolni muktwi, nini khakwlangni thwi, magwnang thangwlak nini muktwi. Kebeng narwkglak chini lamao, kwma narwkglak chini hano. Thansa khorang tisanai, thansa yapri selainai, thansa lamao himnai, thansa khe Bubagrani lamao thansani chobao tongo Bubagrani lamao tongo thansani chobao. tisanai, thansa yapri selainai, thansa lamao himnai, thansa khe. Bubagrani lamao, thansani chobao, Bubagrani lamao, thansani chobao. Belai kheno hambai. Belai belai khe hambai. Jotono phare haino hai. Taisa Bubagrano muitu khaiwi haino hai jotono yaba khorok raino. Belai khe hambai swkang. Chini program chengkha. Chwng tabuk welcome love songkha, chwng chini guest rokno TWF rokno koinai, norok jotono rwmai rwnani tiyar wngdi chini guest rokno. Rimai, Rimai TWF. Tabuk jotono koinai norok jotono bachadi, chwng tabuk chini laibuma, chini Maharaj no chwng muitu khlai lainai, bono khum bok lainai, jotono bachaui. Ang koinai, a jagao jotono siri siri khe tongna bagwi. Maharaj Bir Bikram no chwng tabuk borom rwnai, bono khum yapharnai, jotono khum bok lainai, jotono norok siring siring khe tongnai, abo kaisa chini borom rwmani. Chwng tabuk koinai Maharaj no thangwi borom rwna bagwi. Jotono siri siring ne kok ta sabai. Lift choli tongo, hinwi. Lift choli tongo. Sabo. Oi, nwng bwskang thangwi kisa mani ya de. Hani khamno hani. Thang de. Khumbok mana khe ningkha. Khumbok mana khe. I baj baj. Bomol sum tu hitam ma. Program ni inaugurate sa saimanya. Ida swi khulgo ko sikra korma mai. Ordek sile pura ya. Jotono achuk bai sidi, tabuk TWF no koinai, rimai rwna bagwi, phaidi puilano bubagrano rimai rwnai. Phaidi chwng tabuk chini tinini nograi kotorrokno borom rwmani bisingtwi thanai, haini bagwi chini TWF ni bukhuk chwngno koinai, bubagrano risa kan rwmani bisingtwi borom yapharnani bagwi. Chwng joto yapha khorop lainai. Haino hai chwng haino hai borom yapharnai tinini chini nograi kotor, chini hasteni kwcham Mukhyamantri borom gwnang Biplab Kumar Deb jino koinai. Chwng joto yapha khorop lainai chini takhuk. Yapha khorop lainai. Chwng obo hai kheno chini bukhuk songno koinai, twrwk twrwk chwng chini nograirokno risa kan rwmani bisingtwi, bini yagulo chini Sir Jagadish Debbarmano risa kan rwmani bisingtwi borom yapharnai. Chini haino hai bini bisingtwi, bini yagulo chwng chini sir songnai mariwino chwng borom rwui, risa yapharmani bisingtwi chwng chenglai tongsinai. Chwng borom yapharmani no joto borom bai khe yapha khoroknani bagwi joto lukurokno koinai. Nongni yapha khorokmani bisingtwi chini thansani phan no chwng kotor khe tini salkani bagwi teibo phunuknani chwng joto tiyar tonglai. Yapha khorok tongmani. Chini borom gwnang sir chwngno nograi chwngno chwng risani bisingtwi borom yapharmani paya sir nongni yapha khorokmani bo ta thakdi. Chwng joto yapha khorokmani bisingtwi chini thansani phan, thansani khorangno teibo kotor khlainai. Haini bagwi tinini chini nograi kotor rok dangsao kajak borokno chwng risani bisingtwi khe chwng borom yapharlai tongo, jorao norokbo yapha khorokmani bisingtwi khe chwng jotono chwng borom yapharmani digi chwng yapha khorokmani no chwng joto mwthakyawi tonglaijabaidi. Tabuk chwng koinai chini Tipra Mothani President Mwchang BK Rangkhorno welcome address khaina bagwi chwng koboknai. Jotono pal khaiwi yapha khorokbai bono lapsok lainai. Jotono hambai. Tini Khumulwngo tini alliance ni meeting, oro BJP, IPFT, Tipra Motha ni meeting, tini oro phainai jotono ang kha kaham rio. Tai chini oro phai manjak kha chini founder Maharaj Pradyot Kishore, tai chini candidate kwcham Chief Minister Biplab Kumar Deb, tai oro chini ADC ni chairman, tai state government ni ministers, tai oro man gwnang MLA, MDC, tai chini Bwrwi Motha, Sikla Motha, jotono ang kha kaham rio. Tai bibinno abo Home Minister bono kok gosekha. Abo gosemani bagwino chini founder Bubagra Maharaj Pradyot Kishore bai chwng joto salaiwi do gosekha ba kaham kok chwng present state government bai chwng achuklai phuno obo twi rok chwng ma khlainani. Obo khlainani bagwi chwng tini kok salainani tabuk chini je candidate tongo, abo bo tongo aphuru chukti phuru Delhi o Home Ministry o. Aboni bagwino chwng tini oro pal khlaiwi BJP, IPFT, Tipra Motha chwng chini candidate kwcham Mukhyamantri, Chief Minister Biplab Kumar Deb no chwng khum mari o chwng joto vote riwi bono kwplai khlaiwi borokni kok narwkthung abo muchungwi chini Tipra Mothani President wngwi ang jotono ma koyo. Hambai. Belai belai khe hambai. Chini Tipra Motha President no jotono hai hai pal khai yapha khorok lai re. Jora komni bagwi ang tabuk koinai chini IPFT ni President Mwchang Prem Kumar oro phaiwi kok thaisa thani narwkna bagwi phare phare pal khai yapha khorokwi lamsok lai re. Hello, hello. Puilano jotono dipor kaham. Jotono teisa dipor kaham. Tini IPFT, BJP, Tipra Motha bai kabokjak ba songchajak bwskang phainai 19 tarik ni nirbachon no twiwi 19 ni nirbachon no twiwi tini ei rajyo o itihas wngna thang tongo je tinta rajnoitik dol, kendro bo sorkar, rajyo bo sorkar ebong tritiyo bar sorkar khaina thang thani o chwng joto tini oitihasik kaisa panda choli tongo. Tei kau saya swkango tini ei panda o phai manjak phaikha chini Tripura hani 184 jon rajbongshoni bubagra, borom gwnang chini Maharaj Pradyot Kishore Debbarma. Aboni loge phai manjak phaikha chini Tripura rajyoni kwcham CM tei tabuk Tripura ya Bharatborsho Lok Sabha nirbachon ni Tripura Paschim Asom ni chini prarthi borom gwnang Biplab Deb Mohodoy, tei phai manjak phaikha Tripura Mothani President borom gwnang ani swkang kok sai thanai Bijoy Kumar Rangkhol, tei daiso joto achukjak kwbangma jotono bumung khugwi sinimung rimaliya, tei jotono daiso tongnairokno aini byaktigoto theke ebong tridoliyo rajnoitik ni Milan Sabhani pokho theke ebong bwskang phainai nirbachon no chwng kwplai wngnani thang tongmani ani khapangni hambai tei hamjakmung borokno yapharo. Tei hachal samphani phainai joto ani sak chalai, ani kusu, ani sai kusu, ani sai okra, abo ani ma phani soman joto takhuk tei bukhuk rokno paiphlaiya hambai. Ang no tini kau sanani onek samao, phiyaba election kwplai wngnani digio chwng joto naharlamung ba ang o kauno no besi kau sasinai. Prothom no sanai, ei Tripura hao chwng joto je kuno rajnitik dol, o bam rajnitik dol rok, jara CPM khaiya rok, borok jotono sao thanai 75 bosor, 70 bosor ei Tripura hao bibhinno rajnitik dol sorkar khai thango, Tiprasani bagwi mungsa khaijak liya. Ha jagao tabuk chini je candidate 2018 o BJP bai IPFT milewoi nirbachon lorai khaikha. Lagatar 25 bosor ei Tripura o bam sason khai tongmano chwng nodini khiklai rimaha. Ebong borok nang Biplab Deb Mohodoy ni mukhyamantri tebo montri sabha o BJP IPFT sorkar khaimani ulogo ei 25, 70, 75 bosorni kau sayagwi, ei 5 bosorni kauno sagano. Abo tabuk 5 bosorni pore tei agami 5 bosorni bagwi sorkar khaina thang thani o rajyoni bubagrani twi dulmung bai Tiprasa thansa wngna dige thang tongmani andolon khai phaimani uklogo tini no thansa wngna, tini o tei saiso tongno jotono sago tini thansa. Bobo tini sorkaro phaiwi sorkar sara mungsa khaimaya, sorkar chwngno sob kichu i khainai, omo hai chwngno kauri wngno chwng tini joto thansa. To ami রিয়াংয়ের ট্রাইবেল 19তম জনজাতির মধ্যে সবাই যারা ককবরক বুঝে তা নয়, তার জন্য আমি বাংলায় কিছু বলতে চাই। তো কাজেই আমরা বিগত 5 বছরে কি দেখতে পেয়েছি? রাজ্য বিজেপি আইপিএফটি জোট সরকার ছিল এবং মাননীয় আমাদের প্রাক্তন মুখ্যমন্ত্রী উনি 4 বছর 3 মাস মুখ্যমন্ত্রী থাকতে জনজাতিদের জন্য যা কিছু দিয়ে গেছে, প্রথমত মহারাজা বীর বিক্রম আন্তর্জাতিক বিমানবন্দর দিয়েছে, মহারাজা বীর বিক্রমের জন্মদিন ছুটি দিয়েছে, গড়িয়াকে 2 দিন ছুটি দিয়েছে, 25 বছর রিয়াং সমস্যা সমাধান করেছে, গন্ডাতুইসা, গন্ডাছড়াকে গন্ডাতুইসা নাম দিয়েছে, বড়মুড়াকে হাথাইকদম নাম দিয়েছে এবং জনজাতিদের আর্থসামাজিক রক্ষার স্বার্থে যে ছোট একটি সংস্থা বা দেওয়া ছিল জনজাতিদের স্বার্থে, যে TTAADC autonomous district council, সেটিকে আপডেট করে টিটিসি নামকরণ দিয়েছে এবং 125 অ্যামেন্ডমেন্ট বিল পাস করে ত্রিপুরা বিধানসভায় সর্বসম্মতিক্রমে বিলটি গৃহীত হয়েছে। তারপর পার্লামেন্টে পাঠানো হয়েছে। উনি মুখ্যমন্ত্রী থাকতে উনি মুখ্যমন্ত্রীর পেটে দুবার তিনি এই 125 অ্যামেন্ডমেন্ট লাগু করার জন্য কেন্দ্রীয় সরকারকে চিঠি লিখেছেন। তো কাজেই আজকে আবার তৃতীয়ত ভারতবর্ষের এনডিএ সরকার গঠিত হতে যাচ্ছে, তার সঙ্গে আমাদের ত্রিপুরা রাজ্যে যারা জনজাতিদের স্বার্থে কাজ করছে, বিগত দিনে আমরা দেখতে পেয়েছি, সেই রাজনৈতিক দলকে আমরা সমর্থন দিয়ে বিপুল ভোটে জয়ী করে বিগত কিছু, মানে, কিছু আমাদের যে প্রাপ্যগুলো বা আমাদের যে পাওনাগুলো কেন্দ্রীয় সরকারের কাছে এখন আটকে রয়েছে, সেদিকে আদায় করার জন্য আমরা একত্রিত হয়ে আজকে এই সমাবেশে সম্মিলিত হয়েছি। Aboni baba, chini manthai sothai teibo nangkho. Aswk bai paiyakho. Abo chwng buphuru manai, buphuru chini wngnai. To, gonotontro habo, gonotantrik andolon, rajnoitik andolon khaino, nini manthai sothaino tikhlai ma tibinai. Aboni bagwino bubagra sao thansa. Abo tini ongoi tongo, ongna thang tongo, ba ong tongha, agami dino chwng teibo kaham wngna dige thang tongo, tabuk bortoman CM, tei 5 bochor bai tabuk ni chini borom gwnang Manik Saha, boni netritwo o chwng tini o thangnai o Bubagrani netritwe, rajyo mukhyamantri ni netritwe, kendriyo sorkarni netritwe, ebong chini MP Rajya Sabha ni ex CM ni netritwe, Delhi o thangwi no accord sign wngwi phaio. To abono chwng kaham khe chini Tiprasa thang tongmani bagwi abono daiti daiti no bastobayon khainani wngthong, bastobayon khaina thang thani o kono somosya tang thong, kono somosya sommukhin wngna tang thong, aboni daityo chini nini ani, chwng joto jonta kaham vote riwi kwplai khaiwi chwngno aswk nai tongnai ex CM ni candidate no tei waisa desh ni MP swnamwi tei waisa bono parliament o kau sagwi chini o dophani je birman rokno teibo kaham khe naina wngthong. Aswk tabogwino tini kom jora mamani bisingo taya kisi kau sayagwi aswk jora chwngno ani kisu alochona aro pairi sinai. Jotono hambai, jotono khakchangha, tei jotono khulumkha. Tabuk chini bwskango kok narwknai borom gwnang sir Sri Jagadish Debbarma ang koinai sir no bini nangkukmani kok narwknani bagwi. Hambai. Bwskangni Bharatni 14 Lok Sabha chongmarini rwgwi chwng tini oro ADC ni headquarter Khumulwngo dol tham bai kobokjak Tipra Motha, BJP, IPFT dol tham bai kobokjak Tripura Pochim, Pochim Tripura Lok Sabha chongmarini Tipra Motha IPFT bai somorthon khlaijak, bwkha bai gosijak BJP ni mononito prarthi, hasteni jonopriyo prakton mukhyamantri, bortoman Rajya Sabhani sangsad borom gwnang Biplab Kumar Debni somorthone oro chwng kaisa luk kuthum panda khaijakha. Kok kolok saglak bubagra kok kwcharnai chini dol thamni kha phurjak prarthi bobo kok kwcharnai. Ang boni swkang puila bubagrano paiphlaiya. Khajani chibai tai khulumung yapharo chini bwskango achukjak Pochim Tripura Lok Sabha asonni chini dol thamni kha phurjak prarthi borom gwnang Biplab Kumar Debji, Tipra Mothani President BK Rangkhol Mohasoy, IPFT ni President Prem Kumar Reang Mohodoy, tai khoroknwi chini montri, Krishi montri manoniyo Ratan Lal Nath, Somobai montri Shukla Charan Noatia, tai jotto moncho o achukjak IPFT, BJP, Tipra Mothani borom gwnang ADC ni CEM, EM, MLA, MDC bwskango kuthumwi tongnai jottoni se ani khajani bukhuk kaham chwng, takhuk kaham chwng, chhatro, jubok, kormochari, bekar, krishok ebong mo Khumulwng amchaini jotto beremni ani lukurokno ang paiphlaiya chobani chibai yapharwi puilano ang taklaini 2024 Lok Sabha chongmari o kono sondeho kwrwi Pochim Tripura, Purbo Tripura o haino 100 ni 100% chwng obo kwplai wngnai, obo tei kebo narwk manya. Takhurok bukhurok chwng chen maya haya. Kaisa Jamatia kogo tongo, chwng chesi chen maya, pasi painai, chesi chen maya. Kajei ang mono kok narwknai, kwbangma Lok Sabha chongmari thangkha, Bharat borshoni itihaso 1952 salni simi tabuk jora Lok Sabha chongmari nirbachon ekta election kaisa continuous process, obo ekta protiniyoto, obo ekta poddoti, bosoror por bosor nirbachon phainai, kintu taklaini mo Lok Sabha chongmari bubagrani imang mukthang khainani bagwi jotto chwng Tiprasarok bubagrani kok bai yok tongwi tisawi khabao bo chwng borom gwnang Biplab Kumar Debno sakao bo chwng chini Maharani Kriti Singh Devi Debbarmano chwng kwplai vote bai kwplai ma khainai kwbang vote bai. Takhurok ang kok kolok saliya, mo laibuma wngnai, mo kaisa laibuma norok saimano. 2 tarik 5/2024 BJP kendro sorkar ebong chini Tipra Motha Tripura sorkar dirgho dinni mo Tiprasarokni sangbidhanik odhikar rwnani bagwi kwbangma sorkar phaikha Bharat borsho o, kintu tabuk sara Bharat borshoni 140 koti Bharat borsino jara seba khai tongnai tabukni bortoman third time ni bagwi borom gwnang mananiyo Pradhan Mantri Narendra Modi third time kaisa Pradhan Mantri wngnai, mananiyo Swarashtra Mantri kok rijak Lok Sabha chongmarini pore chwng takhurok BJP Tipra Motha ebong Tripura Sarkar bwskangni kailaibari bagwi kok swngjak, tabuk kok swngjakno tarik thik khlaiwi, talbari khlaiwi, naithok khe chwng songsar khlainai naisingdi. Boni bagwino Lok Sabha chongmarini pore kaisa laibuma wngnai. Boni bagwi ang tabuk jottono Simnani phainai, Mohanpurni phainai, Majlishpurni phainai, Khayerpurni phainai, Mandaini phainai, Takarjolani phainai, Gulakatini phainai, Charilamni phainai, Bagmani phainai, ebong kwbangma elakani takhuk kaham, bukhuk kaham tongo. Birodhi dolrok CPM, Congress, je CPM, Congress no suraiya hwnkhe, dupar wngthung, phung wngthung, bohogo mai kwlai phano, mayok pungya, tini CPM rok Congress bai thansa wngwi chini chukti jahate bastob wngmaya tike pahar guriwi CPM rok aguk tongo, abo chwng ma bujinai. Boni bagwi jotto birodhi dolni sorojontro rokno chwng khunju rwyawi thansa khe chwng bwskangni chongmario kwplai ma khainai, chwng bai kha phurjak BJP ni prarthi rokno aswk wngsithung. Hambai, jotono khulumkha. Joto takhuk tei bukhuk song phataro tongnairokno koijao yang bisingo hapnani bagwi bubagra norokno bar bar koio, chwng bubagrani wngwi norokno koio, thansano joto hamjagwi tini phainairok aswk hachal sampani phaimani yagulo bo chwng tini o panda nokhla kotoro haibai hwnkhe aswk hachalmani phaimani kuno ortho kwrwi wngo. Aboni bagwi ani ma phani sak salai, ani sak salairok joto phainairokno kobogo, phaidi yang bwskango bukcha achukthai kwbangma tongo norok yang phai achuknani bagwi. Bisingo jotono no hapnani bagwi kobokjak. Eh, sunai! Abi, abi! Tabuk chwng koboknai chini bukhuk Surbi Chilino phai bini rwchapmung rwchapna bagwi. Phano bono pal khaiwi yapha khwlaiwi lamsok lainai. अब हमारे बीच हमारी बहन स्वर्गश्री अपने सुरीले और मधुर आवाज के द्वारा एक गीत प्रस्तुत करेंगे, इसलिए मैं बहन को आमंत्रित करता हूं कि आप मंच पे आए और अपनी गीत प्रस्तुत करें। धन्यवाद। Joto lukurok phataro tongnairok yang bisingo hapnani bagwi norokno kobokjago. Phaidi tinini panda kotorno thansani khorang bai khe teibo khwnathotok naithotok khe mwchangwi tisanani bagwi bubagrani ringmani khorangno chini bisingtwi teibo kotor kuchuk khlainani bagwi yang bisingo hapai jabaidi hinwi norok jotono kobokmani yapharo. Bubagra! Bubagra! Belai hambai, tabuk chwng rwchapmung khwnalainai. Swkang puilano chini bubagrano khulumung yapharo, tai uposthit sokol manoniyo gondre amar pranam. Belai khe khatong khajango, haikhe rwchapnani jora mankhe chini bubagrano lobwi o jorao o rwchapmung jotoni bagwi bubagrano lobwi jotono palkhe logi rijabaidi. Jotono belai khe hambai tai bubagrano jotono hambai. Belai belai hambai chini bukhukno. अब मैं आमंत्रित करना चाहूंगा कि हमारे राज्य की बीजेपी प्रेसिडेंट माननीय श्री राजीव भट्टाचार्य जी को। महोदय, आप माइक पे आए और अपने भाषण के द्वारा लोगों की मनोबल को उजागर और बल बढ़ाने का कार्य करें। धन्यवाद। আজকে আমরা সবাই জানি যে আগামী 19শে এপ্রিল আমাদের এই পশ্চিম ত্রিপুরা আসনের লোকসভা নির্বাচন সংঘটিত হবে। আর এই লোকসভা নির্বাচনে আমাদের ভারতীয় জনতা পার্টি, আইপিএফটি এবং তিপ্রা মথার সব মিলিতভাবে আমরা একজোট হয়ে লড়াই করছি। আমাদের এই কেন্দ্রের প্রার্থী, রাজ্যের প্রাক্তন মুখ্যমন্ত্রী আদরণীয় শ্রী বিপ্লব কুমার দেব মহোদয়ের সমর্থনে আজকের এই সভা আমরা সংগঠিত করছি। মঞ্চে উপস্থিত রয়েছেন আমাদের রাজ্যের মাননীয় মুখ্যমন্ত্রী প্রফেসর ডক্টর মানিক সাহা মহোদয়, উপস্থিত রয়েছেন আমাদের প্রার্থী, রাজ্যের প্রাক্তন মুখ্যমন্ত্রী শ্রী বিপ্লব কুমার দেব মহোদয়, তিপ্রা মথার সুপ্রিমো মাননীয় শ্রী মহারাজা প্রদ্যোৎ কিশোর মাণিক্যজি, উপস্থিত রয়েছেন আইপিএফটি দলের সভাপতি প্রেম কুমার রিয়াং এবং এখানে মঞ্চে উপস্থিত বিজেপি, আইপিএফটি এবং তিপ্রা মথা দলের সম্মানিত নেতৃত্ব এবং দূর দূরান্ত থেকে আগত আমার সমস্ত যারা আজকের এই সভাকে সাফল্যমণ্ডিত করার জন্য উপস্থিত হয়েছেন, আমি প্রত্যেককে অনেক অনেক শুভেচ্ছা, অভিনন্দন জানাচ্ছি। Jotono khulumkha. ধন্যবাদ। বন্ধুগণ, আমরা জানি आज इस मैदान से सीपीएम और कांग्रेस को सबक मिल गया है। मैं मानता हूं, कल से सीपीएम और कांग्रेस घर से नहीं निकलेंगे। ये आज जो जमायत है, वो प्रमाणित कर दिया है। दोस्तों, 25 साल में त्रिपुरा में सीपीएम का राज था और 25 साल में मैं आप लोगों से पूछता हूं, ये सीपीएम 25 साल में ये जनजातियों के लिए, ये त्रिपुरा की आम जनता के लिए क्या किया है? एक मन से प्रश्न पूछना चाहिए। 25 साल में कुछ नहीं किया है। इनका गिनती ये बोलते थे, जब विधानसभा चुनाव आते थे, तब बोलते थे कि 20 सीट रिजर्व है और ये सीपीएम को मिलने वाला है। अब ये ऐसा परिस्थिति है क्या? अभी ऐसा परिस्थिति है क्या? ये त्रिपुरा की जनता जाग गया है और 2018 से त्रिपुरा में भाजपा आईपीएफटी सरकार में था और आज हम लोगों का दुगना शक्ति हो गया है। तिप्रा मोथा भी भारतीय जनता पार्टी की गवर्नमेंट में शामिल हो गए। ये प्रमाणित करता है कि त्रिपुरा में एक साथ होके हम लोग चुनाव लड़ेंगे और त्रिपुरा की विकास के लिए हम लोग काम करेंगे। और हमारा जो नारा है, एक त्रिपुरा श्रेष्ठ त्रिपुरा, इसके लिए हम लोग काम करेंगे। पश्चिम त्रिपुरा में, पूर्व त्रिपुरा में हम लोग 26 का चुनाव है। ওখানে আমাদের প্রার্থী হয়েছেন রাজ পরিবারের কন্যা, আমাদের মহারানী কৃতি দেবী দেববর্মা মহোদয়াকে আমরা প্রার্থী করেছি। গত 28 তারিখে আমরা যখন আমাদের নমিনেশন দিতে যাচ্ছিলাম পূর্ব ত্রিপুরা আসনে, সেই গাড়িতে আমি ছিলাম, আমাদের মুখ্যমন্ত্রী ছিলেন, আমাদের বুবাগ্রা ছিলেন, আর আমাদের महाराज जी বলছিলেন যে, "राजीव जी, हम लोग इस अलायंस को आगे लेके जाएंगे और इस अलायंस में काम करेंगे, तो 28 का चुनाव अभी डिक्लेयर कर दीजिए।" और त्रिपुरा में 60 सीट है, आईपीएफटी, बीजेपी, तिप्रा मोथा मिलके सातों में 60 वो हम लोग चुनाव में जीत आएंगे। ये वादा, ये बात महाराज जी ने बोल रहा था। मैं बोलता हूं, 25 বছর এই ত্রিপুরা রাজ্যের কমিউনিস্টের শাসন ছিল। তাদের স্লোগান ছিল, "ইনকিলাব জিন্দাবাদ, আমরা খাবো তোমরা বাদ।" সেটাই প্রমাণিত হয়েছে। এই রাজ্যের গরিব মানুষ, এই রাজ্যের কৃষক, শ্রমিক, এই রাজ্যের জনজাতি বিকাশের জন্য কমিউনিস্টরা কোনো কাজ করেনি। তারা তাদেরকে ভোট ব্যাংকের হাতিয়ার করে এই রাজ্যের জনজাতিদের কিভাবে লুণ্ঠন করা যায়, তার প্রয়াস কমিউনিস্টরা করেছে। ভারতীয় জনতা পার্টি, আইপিএফটি এবং আমাদের এই এখন ডাবল ইঞ্জিনের সরকার এই রাজ্যের জনজাতিদের যাতে বিকাশ হয়, সবচেয়ে বড় জিনিস হলো শিক্ষা ব্যবস্থা। আমরা ধন্যবাদ জানাই আমাদের দেশের যশস্বী প্রধানমন্ত্রীকে। এই ত্রিপুরা রাজ্যের মতো জায়গা, পার্বত্য রাজ্য ত্রিপুরা, এই ত্রিপুরার মতো জায়গায় জনজাতি ছাত্রছাত্রীদের একলব্য বিদ্যালয়, প্রায় 27টি একলব্য বিদ্যালয় প্রতিস্থাপনের জন্য আমাদের প্রধানমন্ত্রী আমাদেরকে এই ত্রিপুরা রাজ্যকে উপহার দিয়েছে। জনজাতি এলাকায় শিক্ষার মানকে আরো উজ্জ্বল করার জন্য সেখানে আমাদের বিদ্যাজ্যোতি প্রকল্পে জনজাতি অংশের মানুষ যাতে ইংরেজি মাধ্যমে পড়াশোনা করতে পারে, গরিব ছেলেমেয়েরা যাতে পড়াশোনা করতে পারে ইংরেজি মাধ্যমে, তার প্রয়াস আমাদের সরকার করেছে, আমাদের এই ডাবল ইঞ্জিনের সরকার করেছে। বিদ্যাজ্যোতি প্রকল্পে বিদ্যালয় প্রতিস্থাপনের ব্যবস্থা আমাদের এই ডাবল ইঞ্জিনের সরকার করেছে, বন্ধুগণ। আর আমরা দেখেছি এই 25 বছর ওই সিপিএম এর নেতারা বলতো যে ইংরেজি মাধ্যমে পড়ানো যাবে না, ছাত্রছাত্রীদের ক্লাস 8 পর্যন্ত ইংরেজি পড়ানো বন্ধ নিষেধ করা হয়েছিল। আর ওই সিপিএম এর নেতা মন্ত্রী যারা হয়েছিল, তাদের ছেলে মেয়েদের বড় বড় আগরতলাতে ইংলিশ মিডিয়াম স্কুলে পড়াশোনার ব্যবস্থা করতো, কিন্তু গ্রামে, জনজাতি এলাকায়, পাহাড়ি এলাকায় সমস্ত সরকারি স্কুলে ক্লাস 8 পর্যন্ত শিক্ষার ব্যবস্থা, সেখানে ইংরাজি শিক্ষা যাবে না, ইংরাজি ব্যবস্থা, ইংরাজি শিক্ষার ব্যবস্থা সেখানে বন্ধ করা হয়েছিল। আমাদের সরকার, আমাদের এই ডাবল ইঞ্জিনের সরকারের মূল উদ্দেশ্য হলো প্রকৃতপক্ষে জনজাতিদের উন্নয়ন করা। তাই আমাদের সরকার প্রতিষ্ঠার পর আমরা 12টি আমাদের ইন্সপিরেশন ব্লক, যেখানে জনজাতি অংশের মানুষের বসবাস বেশি, সেখানে জনজাতিদের উন্নয়নের জন্য সেখানে রেগার ম্যান্ডেট বৃদ্ধি করা থেকে শুরু করে, পিডিএফ ফান্ড থেকে শুরু করে বিভিন্নভাবে তাদেরকে সহায়তার ব্যবস্থা আমাদের ডাবল ইঞ্জিনের সরকার করেছে, বন্ধুগণ। তাই আমরা জানি, আমরা বিশ্বাস করি যে আমাদের যে মূল মন্ত্র, যে আমাদের এই রাজ্যের এক ত্রিপুরা শ্রেষ্ঠ ত্রিপুরা করার লক্ষ্যে আমাদের মিলিতভাবে কাজ করতে হবে। তাই আজকে আইপিএফটি, বিজেপি এবং তিপ্রা মথা সবাই মিলিত হয়ে আমরা সবাই একসাথে এই ত্রিপুরার উন্নয়ন চাই, সেই লক্ষ্যমাত্রাকে আজকে আমরা কাজে লাগাবো। তারা কিসের গ্যারান্টি দেবে? গ্যারান্টি যদি দিতে পারে, আমাদের দেশের যশস্বী প্রধানমন্ত্রী নরেন্দ্র মোদীজি দিতে পারে। আজকে গ্যারান্টি যদি দিতে পারে, আমাদের মঞ্চে যারা অতিথিরা বসে রয়েছেন, সম্মানিত অতিথিরা যারা বসে রয়েছেন, তারা এই রাজ্যের জনজাতিদের বিকাশের জন্য উন্নয়ন গ্যারান্টি দিতে পারেন। তাই বন্ধুগণ, কাজেই বন্ধুগণ, আগামী 19শে এপ্রিল আমাদের সবার মনে রাখতে হবে যে এই কংগ্রেস এবং সিপিএম এই ত্রিপুরা রাজ্যকে যেভাবে লুণ্ঠন করেছে, তাদেরকে উচিত শিক্ষা দেওয়ার সময় এসেছে। আগামী 19শে এপ্রিল পদ্মফুল চিহ্নে ভোট দিয়ে আমরা সবাই মিলে আমরা আমাদের বিপ্লবদাকে, মোদিজির হাতকে শক্তিশালী করার জন্য আমরা উপহার স্বরূপ আমরা পাঠাবো, সেই সংকল্প আমাদের নিতে হবে। আর সব থানসা মিলে আজকে প্রতিজ্ঞা করতে হবে, ওই সিপিএম কংগ্রেসদেরকে জামানত বাজেয়াপ্ত করে আমরা মোদিজির হাতকে শক্তিশালী করব, সেই সংকল্প নিয়ে আমাদের কাজ করতে হবে। আমি আমার কথা না বাড়িয়ে সকলকে আমি আবারও আন্তরিক অভিনন্দন জানিয়ে আমার কথা বলা শেষ করছি। নমস্কার, জয় হিন্দ, বন্দে মাতরম, ভারত মাতা কি জয়, jotono hambai. Belai belai khe hambai. धन्यवाद माननीय महोदय को कि आपके बातों से हमारे लोगों को ऐसा लगता है कि कुछ ऊर्जा मिली है, तो आने वाले चुनाव में हमें निश्चित है कि हमें जीत दर्ज करेंगे। इसलिए मैं अभी ऐसे शख्स को बुलाना चाहूंगा जो हमारे बीच मौजूद है, और उनको बुलाने से पहले मैं हमारे बुबागरा और उनके लिए दो पंक्ति बोलना चाहूंगा कि दिल में दया, आंखों में करुणा और होठों पे है मुस्कान। दिल में दया, आंखों में करुणा और होठों पे है मुस्कान। बड़ी तकलीफ से मिलते हैं इस जग में हर कोई ऐसा इंसान। तो मैं ऐसे इंसान को ही बुलाने जा रहा हूं, तो वो है हमारे आईपीएफटी और बीजेपी तिपरा मोथा की समर्थित प्रत्याशी, लोकसभा चुनाव के हमारे प्रत्याशी, पूर्व मुख्यमंत्री हमारे विप्लव कुमार जी को मैं स्वागत करता हूं और तालियों की गड़गड़ाहट के साथ हमारे विप्लव कुमार देव जी को स्वागत कीजिए। तो माननीय महोदय को मैं धन्यवाद देते हुए यही आमंत्रित करता हूं कि आप अपने भाषणों के द्वारा हमारे लोगों की मनोबल को और बढ़ाने का कार्य करें और आने वाले चुनाव में हम सब लोग एक भी बूथ ना छोड़े, हमारे विप्लव देव जी के समर्थन में हर बूथ को हम लोग डालें। धन्यवाद। अब हम जो फील्ड में बैठे हुए मेरे बहन भाई और मेरे टिपरासा का जो धरती का पुत्र है, बहनें हैं, और मैं भी जहां खड़ा हूं वहां भी धूप है, आपके बीच में भी धूप है। तो हम बराबरी में आए हैं। आप आए हैं ना? मुझे जानता है या कौन कौन, जरा हाथ उठाओ। मुझे जानता है? जानता है? जानता है? जानता है, जानता है, मुझे जानता है। मानिक बाबू, मानिक सरकार को बोल रहा हूं कि देखो, खुमलुंग विप्लव को जानता है, तिप्रासा विप्लव को जानता है, तिप्रासा बुबागरा को जानता है, तिप्रासा मानिक साहा को जानता है, तिप्रासा इस धरती को जानता है, क्योंकि वो धरती के पुत्र है, धरती के बेटी है मेरे मित्रों। आज इस कार्यक्रम में हमारे बीच जो ऐतिहासिक कार्यक्रम हो रहा है, उसमें एक ऐतिहासिक दृष्टि है, ऐतिहासिक विषय है। उसमें क्या है? आज खुमलुंग के इस मैदान में त्रिपुरा के मुख्यमंत्री डॉक्टर मानिक साहा भी है, हमारे महाराजा वीर विक्रम किशोर माणिक्य के नाती और महाराज किरीट विक्रम विभूदेव का जो बेटा, मेरा दोस्त बुबागरा भी बैठे हैं और साथ ही साथ हमारे प्रदेश के अध्यक्ष राजीव भट्टाचार्य जी बैठे हैं, हमारे बी के रांगखल जी जो कि तिप्रा मोथा के अध्यक्ष बैठे हुए हैं, प्रेम कुमार जी आईपीएफटी के अध्यक्ष बैठे हुए हैं, हमारे बीच में जगदीश जी बैठे हैं, जगदीश देवबर्मा जी जो एडीसी के प्रेसिडेंट चेयरमैन हैं, हमारे पूर्ण चंद्र जमातिया जिनका नाम ही पूर्ण है, वो सबको पूर्ण कर देता है, ऐसा सीएम है हमारे पास तिप्रासा में। आओ मानिक सरकार, और जो कांग्रेस के नेता, देखो आके हम कहां बैठे हैं, आपको मालूम ही नहीं है। आप कल बोल रहे थे कहीं त्रिपुरा में महाराज प्रद्युत किशोर माणिक्य ने बेईमानी किया है। अरे, उस राज परिवार में बेईमानी का खून नहीं है, आपके खून में बेईमानी है, आपके खून में बेईमानी है। आपने 25 साल राज किया, इससे पहले 10 साल राज किया, तो जनजाति के साथ बेईमानी किया है। आपने जो बेईमानी किया है, इसलिए आप बेईमान को पहचानते हो। विप्लव देव जो तिप्रासा को प्यार करता है, उसको जानता है, इसलिए हम बुबागरा को प्यार करते हैं मेरे मित्रों। उसी कारण से हम बुबागरा को और बिभु देवी को प्यार करते हैं, क्योंकि मैं उनका बेटा नहीं हूं, किंतु महारानी बिभु देवी मुझे बेटे जैसा सम्मान आदर करता है। इससे बड़ा भाग्य मेरे जीवन में क्या हो सकता है मेरे मित्रों? मैं प्रार्थी हूं, मैं यहाँ बीजेपी, आईपीएफटी और तिप्रासा का प्रार्थी हूं। मैं नरेंद्र भाई मोदी को प्रधानमंत्री बनाना चाहता हूं, क्योंकि नरेंद्र भाई मोदी प्रधानमंत्री बनेगा तो तिप्रासा का भला होगा। अरे, महाराज का जो इशू है, जो तिप्रासा के लिए मांग रहा था, अरे, मानिक सरकार आपने नहीं दिया, आपने राहुल गांधी ने नहीं दिया, हमारे यशस्वी गृह मंत्री अमित भाई शाह जी ने महाराज प्रद्युत किशोर माणिक्य को बुला के त्रिपुरा को जनता को, जनजाति को सम्मान दिया मेरे मित्रों, सम्मान दिया मेरे मित्रों। इसलिए मैं कहना चाहता हूं खुमलुंग से, ये जो कल आपने जो बैठ के बेईमानी का पाला जो पड़ा है, आपने बेईमानी किया है जनजाति के साथ में, बार बार बोल रहा हूं। उसके बाद और दूसरा बात बोलता है क्या, त्रिपुरा में बच्चा बेच के लोग खा रहे हैं। किसका बच्चा रे भाई? किसके घर में पोता हुआ? किसके बेटी को आपने बेचा? किसी ने बच्चा बेचा है या कोई है? खुमलुंग में कोई है बच्चा बेच के खाना खा रहे हैं? मेरे पूरा त्रिपुरा में है। आपके समय में लोग बच्चा बेच के जनजाति अपना चावल लाता था, किंतु आज नरेंद्र भाई मोदी के समय 5 किलो करके चावल सबको फ्री में दिया जाता है। 5 किलो करके चावल फ्री में दिया जाता है। किस किस को 5-5 किलो चावल फ्री में मिलता है, जरा हाथ उठाओ तो मुझे दिखाओ। 5 किलो चावल फ्री में मिलता है, 5 किलो चावल, पैसा नहीं लगता, मिलता है? मिलता है? मिलता है? जब कम्युनिस्ट का सरकार था, 25 साल की सरकार रही है। आज ये भी बोलता है, बुबागरा तो मोदी के साथ चला गया, तो इसीलिए कुछ जो जन गण मुक्ति परिषद किया था, वो लोग बुबागरा के साथ नहीं जाएगा, वो लोग बुबागरा का नहीं, मोदी के साथ जाएगा। त्रिपुरा के जनजाति, त्रिपुरा के जनजाति धरती पुत्र नरेंद्र भाई मोदी के साथ जाएगा, क्योंकि मोदी ने त्रिपुरा के साथ न्याय किया है मेरे मित्रों। मोदी नहीं आता 2018 में त्रिपुरा का जाति जनजाति को मुक्ति नहीं मिलता मेरे मित्रों। हम लोग कांग्रेस सीपीएम करते करते हम लोगों को बेच डालता। आप देखो, जो लोग कांग्रेस और सीपीएम कर करके लड़ाई किया है, मर्डर किया है, दंगा किया है, जनजातियों को घर को जला दिया है, आज कांग्रेस और सीपीएम एक साथ बैठ के मानिक सरकार बोलता है, मैं तो हाथ में वोट करूंगा, हाथ चिन्ह में वोट करेगा। पहले बोलता था, इस काला जो हाथ है, काले जो हाथ है, इसको तोड़ डालो। आज मानिक सरकार बोलता है, उस काले हाथ में ही हमको वोट देना है। त्रिपुरा के जनजाति आपके साथ नहीं है, कभी भी जाने वाला नहीं है। जनजाति महाराजा वीर विक्रम किशोर मानिक्य के साथ है, बुबागरा के साथ है, मानिक साहा के साथ है, नरेंद्र भाई मोदी जी के साथ है और सर्वोपरि हमारे दिल के साथ है, हमारे दिल के साथ है मेरे मित्रों। मैं दिल से जनजाति को प्यार करता हूँ। यहाँ प्रेम कुमार जी बोल रहे थे, विप्लव जी ने मुख्यमंत्री रहे तो ये किया, वो किया, ये किया। मैंने कहा, मैं तो मुख्यमंत्री हूँ, मेरा काम है, ये मैंने किया है। और मुझे जो मिला है, जनजाति का गुदक मिला है, मुझे जनजाति का ये रिशा मिला है, मुझे बुबागरा का रिशा मिला है, मुझे प्यार मिला है। मैं प्यार का भूखा हूँ मानिक बाबू, हम प्यार के भूखे हैं, क्योंकि हम भारत के नागरिक हैं, हम इस धरती में जन्म लिया है। मैं इस धरती का कीमत जानता हूँ और मैं वादा के साथ आज खुमलुंग में बोलता हूँ, मुझे आप एमपी बना के जब भेजेंगे, मैं जब काम करूंगा, मैं जाति जनजाति त्रिपुरा के हित में काम करूंगा और त्रिपुरा को नंबर 1 प्रदेश बनाने के लिए, जनजातियों को हर घर में रोजगार देने के लिए, जनजाति को, बहनों को, सबको आसमान में उड़ाने के लिए, जनजातियों को, भाई को ड्रग्स से निकल के रोजगार देने के लिए विप्लव देव और बुबागरा मानिक साहा मिल के काम करेगा। और मेरा विश्वास है, उसी दिशा में पूरा त्रिपुरा काम करेगा। और सबको बहुत बहुत धन्यवाद। और एक बात याद रखना, वोट कहाँ करना है? वोट इस बार कमल निशान में, पद्म फूल में करना है, तब मेरे पास जाएगा, नहीं तो दूसरे के पास चला जाएगा। मुझे वोट करोगे? मुझे वोट करना है। कौन कौन करेगा, जरा हाथ उठाओ। कौन कौन करेगा? मानिक बाबू, देखिए सब लोग, पद्म फूल में नरेंद्र भाई मोदी को प्रधानमंत्री बनाएगा। मैं सबको बहुत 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 धन्यवाद देते हुए मैं अपना विषय समाप्त करता हूं। क्या नारा दूं? दूं एक नारा? दूं? मेरे प्यारे तिपरासा, मेरे प्यारे जनजाति भाई बहनों, मैं आपको प्रणाम करता हूं। धन्यवाद। Belai belai khe hambai. Ani haino hai kaisa yapha khorok lainai. Tabuk chwng 7 minute video nailainai. CPM ni jorao 25 bosor bahai khe chini borokno sorbonash khlaikha, chini borokno bahai khe tola khiklaikha, abono chwng tabuk nailainai 7 minute video. Thank you. পরিবর্তনের ডাকে ভোটা করে ফের ক্ষমতায় এলো বামফ্রন্ট সরকার, পঞ্চম বামফ্রন্ট সরকার। Left-front government is the only option. With three-time Chief Minister Manik Sarkar now all set for के बिस्तर पर लेटे हुए दिखाई दिए। ये सीपीएम के लोकल नेता बबलू आचार्य हैं। बबलू आचार्य अपने घर पर नोटों की गड्डियों पर लेटे थे। The ruling party led by Manik Sarkar has soft corner for Rose Valley. Reports say that Tripura's money is being diverted to West Bengal instead of establishing projects in Tripura. Muitu da tong, chini Litan bai Ravi Debbarma, CPIM ni cadre rok bai butharjakmani. Muitu da tong, Sukram Debbarma butharjakmani. Muitu da tong, chini borok rok agulio CPIM bai bujakmani. In Tripura, after a day of violence, 20 people were injured, shops were vandalized, vehicles were set on fire during clashes that erupted on the streets of Agartala. हमने इनसे समझौता किया है कि हिंदुस्तान में जहां भी हमें कम्युनिस्ट सरकार दिखती है, हम उठा के उसको बाहर फेंक देंगे। ऐसी कोई जगह नहीं है त्रिपुरा में जहां पे हमारे कार्यकर्ता और युवा लड़ नहीं रहा है इस सरकार के खिलाफ। Muitu da tong, Manik Sarkar chini bubagrani laibumano twiwi kok sitra samani. Tei chini borok rokno khe kwrwi bigra kheno tonikha. Nok gana tongnai kubuni ha rok saka kaui tongphuru chini Tipra hani kaisa hamya kosok laibuma swikha CPIM tei Manik Sarkar. Muitu khlaidi, 1977 bisingo dumui tangjagwi tongphuru o chini Bru rok Mizoram o ma thangphuru o sabo tongmani. CPIM chini Bru rokno tubuliya, bisi brum brum lai thangmani ulo bo kwthang da tong, abo bo swngliya. Royal scion Pradyot Dev Barman is visiting the displaced Brus. वो छोड़ेगा नहीं, आप लोग का संग है। कोयला बुबागरा आपको काम करके दिखाएगा। यहाँ पे एक भी ग्रुप को, एक भी रियांग को यहाँ से हम लोग मिजोरम नहीं भेजेंगे। The center has been able to solve yet another long-standing issue, bringing an end to the 22-year-old Bru crisis. समर्थक पार्टी के सारे नेता और विशेषकर महाराजा त्रिपुरा का भी मैं बड़े हृदय से, बड़े मन से धन्यवाद करना चाहता हूं कि आज इसको एक लॉजिकल एंड तक पहुंचाया है। एक ऐतिहासिक निर्णय हुआ है। मैं बहुत बहुत बधाई देता हूं देश के प्रधानमंत्री और गृह मंत्री जी को। Bo saktharwi chini bagwi, chini manthai tei sakthaini bagwi tini bachakha, tei chini komornao sinimungno kwtal khe mwthangkha. Chini borokno kaisa constitutional solution rwi kwlangna hinwi bini mokolni muktwi bo kwlaikha. अपना पर्सनल जिंदगी खोया, मेरा परिवार नहीं। My children are my people. At least I can give something to them. मुझे गाली दिया गया, मेरी बेइज्जती हुई। अगर इसके बाद भी धोखा दिया जाता है, तो उससे ज्यादा अच्छा है कि मैं अपने लोगों के साथ, अपना राजमहल को छोड़ के अपने लोगों के साथ जमीन में बैठकर अनशन करूं और उसके बाद अगर मरना है तो मैं मरूंगा, लेकिन मैं अपने लोगों के साथ मैं गद्दारी नहीं कर सकता। दिल्ली जाना पड़ेगा। हो रहा है। History was created today with the Government of India, the Tripura government and the Tipra Motha signing an agreement to fulfill the constitutional solution demand of the आज इस समझौते से हमने इतिहास का सम्मान किया है, गलतियों को सुधारा है और आज की वास्तविकता को भी स्वीकार कर तीनों चीजों का सामंजस्य कर कर हमने भविष्य की ओर देखने का काम किया। Done. We should celebrate, but we should also be very mindful that hard work comes after this. We cannot celebrate and become too lax. Committees will be formed and we have to then work together and give even more effort to ensure that our language, our rights, political, economic, social, land is all ensured within the time frame of this agreement. Delhi में मोदी जी आ रहे हैं और त्रिपुरा में ईस्ट त्रिपुरा से मेरी बहन और वेस्ट त्रिपुरा से मेरा भाई आ रहा है। मैं आप सबको निवेदन करना चाहता हूं, आप कोई भी हो, आप कोई भी धर्म से हो, जाति से हो, आपको त्रिपुरा का अगर उन्नति देखना है तो आपको सही रास्ता चुनना होगा। और आज वो सही रास्ता मेरा दोस्त, मेरा प्राइम मिनिस्टर और मेरी बहन, इस त्रिपुरा से हम तिप्रा मोथा, आईपीएफटी और भारतीय जनता पार्टी एक साथ होकर त्रिशूल बनकर त्रिपुरा में एक नया कल लाएंगे। Thansa khlaiwi bo tabuk bini naikolmung bai chini imangno kubui khlaina thangwi tongo. Chini bagwi Tiprasa Accord bo swijak kha, tei abono mukthang khlainai chini bubagra. Bubagra! Jotono bachabani! Bubagra! Yapha khoroknwi jotono bachabani! Bubagra! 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 Yapha khoroknwi tabuk bubagra kok sapainai, bubagrano lamsoklainai, yapha thaijawi, yapha khoroknwi lamsoklainai. Ang tabuk bubagrano koinai, kok narwkna bagwi. Bubagra! Bubagra! Bubagrano phani lam ta thangdi. Bubagrano lamsokdi. Bubagra! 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 Thansa! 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 Thank you. Ang puilano norokno khulumma swkang yapharo, khulumkha joto norokno. मंच में उपस्थित हमारे मुख्यमंत्री जी डॉक्टर मानिक साहा, हमारे former chief minister, Rajya Sabha एमपी, मेरा भाई बिप्लब देव जी, आईपीएफटी तिपरा मोथा बीजेपी के प्रेसिडेंट राजीव जी, विजय कुमार रांखल जी, प्रेम कुमार रियांग जी, मिनिस्टर्स, मेरे सीईएम, मेरे चेयरमैन जगदीश देवबर्मा, पूर्ण चंद्र जमातिया, मेरे एमडीसीज, मेरे एमएलएज, जब मैं मेरा बोल रहा हूं, बीजेपी, आईपीएफटी, तिपरा मोथा, सब तिपरासा है। यहां मैं मेरे Bwrwi Buma Bodol, सबसे पहले Bwrwi से नाम स्टार्ट करूंगा। Bwrwi Buma Bodol, मेरे वाईटीएफ के वॉरियर्स, मेरे तिपरा मोथा के वॉरियर्स और सब जो आईपीएफटी से आए हैं, बीजेपी से आए हैं, मैं सबको, आपको chibai, आपको khulumkha, आपको मेरा प्यार देना चाहता हूं। सबसे पहले मैं कुछ भी शुरू करने से पहले सबको एक बात बोलना चाहता हूं, I love you, I love you, I love you, I love you। Politics में सब लोग बोलते हैं, "I love my party, I love this, I love that." लेकिन बुबागरा सबसे पहले "I love you" बोलता है, क्योंकि जो दिल से काम करता है ना, वो हारता भी है तभी भी जीत जाता है। और जो लीडर अपने जाति, अपने देश, अपने जमीन, अपने ha को प्यार नहीं करता है ना, उसके पास कुछ भी हो, वो कभी भी जीतता नहीं है। क्योंकि जिंदगी में अगर कुछ आपको चाहिए तो वो प्यार चाहिए, वो इज्जत चाहिए, वो सम्मान चाहिए। वो पैसे से नहीं आता, वो rang से नहीं आता है, वो लाल बत्ती गाड़ी से नहीं आता है, वो सिक्योरिटी से नहीं आता है। वो आप गरीब लोगों का प्यार, आपका आशीर्वाद से आता है। बुबागरा ये जानता है। इससे पहले हमारे कैंडिडेट बिप्लब देव ने बहुत कुछ बोला है। आपने वीडियो भी देखा है और मेरे बाद हमारे मुख्यमंत्री जी डॉक्टर मानिक साहा बोलेंगे। मैं यहाँ में ज्यादा बोलने आया नहीं हूं। Ang bisi kok salia. लेकिन दो तीन चीज आपके माइंड में होना चाहिए। आपने देखा अमित शाह ने क्या बोला? ये देश का होम मिनिस्टर है, उन्होंने कहा, स्वीकार किया, 75 साल में जो गलतियां हुई हैं, उसको सुधारने का आज हमने प्रक्रिया शुरू किया है। ये एक बंद कमरे में अकेला मुझे देश का होम मिनिस्टर ने नहीं बोला है, टीवी के सामने पूरे दुनिया को, पूरे हिंदुस्तान को अमित शाह जी, जो देश का होम मिनिस्टर है, उसने बोला है कि त्रिपुरा में जो भी अन्याय गलती हुई है, उसको ठीक करने के लिए हम दो कदम आगे जाएंगे। ये बहुत बड़ा चीज। इससे पहले भी बहुत सरकार थी, लेकिन ये पहला एक ऐसा एग्रीमेंट है जिसमें ना किसी का घर जला है, ना किसी का खून बहा है, ना कहीं में किसी को मारपीट करके किसी का जान गया है। ये एक पहला एग्रीमेंट त्रिपुरा में बना है, जहां में एक भी Borok का, Bru का, Tiprasa का, बंगाली का, हिंदू, मुसलमान, क्रिश्चियन का जान नहीं गया है। ये पहला एग्रीमेंट है जिसमें हमने बिना खून बहाए, बिना बंदूक चलाए, बिना किसी को कष्ट देकर हमने डेमोक्रेटिकली बुबागरा अनशन करके, फाइट करके, not compromise करके अपना तिपरासा को कुछ दिया। लेकिन पिक्चर अभी बाकी है, बहुत कुछ और करना है। एक तरफ हमारा प्यार है, दूसरे तरफ सीपीएम का आक्रोश। एक तरफ हम सॉल्यूशन लाना चाहते हैं, दूसरे तरफ सीपीएम हमको थकाई करना चाहता है। एक तरफ हम लोग अपना तिपरासा, अपना Buma, अपना Hani Bwsa को पट्टा देकर, जमीन का अधिकार देकर, आपको, आपका भविष्य को ठीक करके आपको एक अच्छा जिंदगी देना चाहता है, और एक तरफ मानिक सरकार है जो खुद पूरे इंडिया में अपने आप को मार्केटिंग करता है, Ami garib mukhyamantri. अरे, आप गरीब मुख्यमंत्री हैं, लेकिन आपने त्रिपुरा में 25 साल में सबसे गरीब, पूरा नॉर्थ ईस्ट में अगर कोई भी इंडिजिनस पॉपुलेशन तिपरासा जनजाति है, तो वो मिजोरम में नहीं है, वो मेघालय में नहीं है, वो नागालैंड में नहीं है, वो मणिपुर में नहीं है, वो अरुणाचल प्रदेश में नहीं है, वो सिर्फ त्रिपुरा में है। क्यों? 25 साल, 25 साल आपने राज किया, 25 साल में आपने हम लोगों को पीने के लिए पानी क्यों नहीं दिया? 25 साल में आपने हमको उन्नति क्यों नहीं दी? 25 साल में पूरा इंडिया में मार्केटिंग किया कि तिपरासा उग्रपंथी है, तिपरासा वायलेंट है, तिपरासा गंदा है, तिपरासा को कुछ समझ में नहीं आता है। आपने हमको गरीब रखा, क्योंकि वो जानता था कि अगर तिपरासा गरीब रहेगा तो 100 रुपया, 500 रुपया में अपना वोट बेचेगा। यहां में हमारा बुमा है, हमारा माँ है, हमारा बहन है। आप लोग जानता है कि आज जब आप बच्चे को जन्म करता है तो आप गारंटी नहीं दे सकता कि आपका बच्चा कौन सा स्कूल में पढ़ेगा। आप जानता नहीं है, आप 9 महीना कष्ट करके अपना बच्चा को रखता है अपने पेट में, जब उसका जन्म होता है आपको मालूम नहीं कि उसका क्या भविष्य है। आप सबसे ज्यादा आपको तकलीफ हुआ, लेकिन मैंने देखा तिपरा मोथा का जो पावर है वो हम लोगों का बुरुई बदल बुमा से मिलता है। और मैं, हमारे मुख्यमंत्री जी हैं यहाँ में, हमारे next central minister Biplab Kumar Deb भी है यहाँ में। मैं उनके सामने बोलना चाहता हूं, प्रद्योत विक्रम माणिक्य सबसे पहले अपना बुरुई, अपना बुमा को कुछ ना कुछ देगा। देखो, अभी वीडियो देखा आपने, यहां में अगरतला में ये दो तीन लीडर लोग बोल रहा है, महाराजा महाजन हो गया, प्रद्योत विक्रम क्यों जा रहा है? मैं आपको बोलना चाहता हूं, दिल्ली में गवर्नमेंट बन रहा है मोदी जी का। त्रिपुरा में अगर हम अपने तिपरासा को कुछ देना चाहते हैं तो आपको उसी के साथ रहना पड़ेगा जो हमारा जिंदगी को ठीक करे। Thik kok saka? जब कांग्रेस पावर में था, हम लोग सीपीएम के संग गए, कुछ मिला? कुछ मिला? आज यही लोग बोल रहा है, दिल्ली में बीजेपी आएगा, लेकिन त्रिपुरा में आप हमारे संग रहो। आप हमको बेवकूफ समझता है। हम अपना तिपरासा को एक अच्छा भविष्य देना चाहते हैं, जहां में आपके पास नौकरी हो, जहां में आपके पास शिक्षा हो, जहां में आपका बच्चा भूखा नहीं मरे, जहां में आपका माँ बाप को एक अच्छा हॉस्पिटल मिले, जहां में आपका एक अच्छा कल हो। मैं अपने नेक्स्ट जनरेशन के लिए फाइट करना चाहता हूं। Ang keboni kiriya, ang keboni kiriya. अपना हा के लिए, अपना खून के लिए, अपना खून के लिए, अपना bukung bara के लिए प्रद्योत विक्रम माणिक्य अपना गला काट सकता है, लेकिन तिपरासा को धोखा नहीं देगा। ये लोग, मैं कांग्रेस में था, आज से 5 साल पहले खुमुलुंग में राहुल गांधी के साथ यही ग्राउंड मैं कांग्रेस का प्रेसिडेंट बन के था यहां। उस समय राहुल गांधी ने क्या बोला? हम सीपीएम के साथ नहीं हैं, हम सीपीएम को उखाड़ के फेंक देंगे। वो वीडियो में आता। ये सीपीएम पार्टी ने, यहां में जगदीश देवबर्मा है, बीके रंगखोल है, मानव है, आईएनपीटी का बहुत लीडर है। 2008 में मैं कांग्रेस बनकर मैंने फाइट किया आईएनपीटी के साथ, हमको लगा हम लोग जीत रहा है, नहीं जीता। क्यों? 2013 में कोरबुक से लेके, साब्रुम से लेके कंचनपुर में द्रव कुमार रियांग के लिए मैंने कैंपेन किया, लेकिन जब रिजल्ट निकला, सीपीएम जीतता है, कांग्रेस हारता है। आज मालूम पड़ा कि आपका अंडरस्टैंडिंग दिल्ली में था, तो आपने त्रिपुरा को बेच दिया सीपीएम के हाथ में। हम सच बोल रहे हैं, ये लोग त्रिपुरा को कठपुतली बना के समझा है। उस समय मैंने फाइट किया, मैंने फाइट किया सीपीएम के संग, रतन बाबू भी था मेरे साथ, कांग्रेस ने फाइट किया, कुछ नहीं मिला, अंडरस्टैंडिंग था। आज कांग्रेस का बड़ा नेता आज से 10 दिन पहले मुझे फोन करके बोलता है, प्रद्योत, आपको बीजेपी आरएसएस को हराना पड़ेगा। राहुल गांधी बीजेपी आरएसएस को हराना चाहता है। तो मैंने बोला, राहुल गांधी किसके अगेंस्ट लड़ रहा है? बोला, बीजेपी आरएसएस। हमने बोला, केरला में तो बीजेपी आरएसएस नहीं है, kwrwi। किसके अगेंस्ट फाइट कर रहा है राहुल गांधी? सीपीआईएम। राहुल गांधी को केरला में कौन पार्टी हरा सकता है? सीपीआईएम। वहां में दुश्मन, त्रिपुरा में दोस्त। वहां में आप बोलता है कि सीपीएम এর সঙ্গে জোট হবে না, त्रिपुरा में बंधु। यही पार्टी, यही नीति के लिए आज कांग्रेस त्रिपुरा में जीरो हो चुका है। मैं फाइट करता था सीपीएम से, आपने फाइट किया सीपीएम से। आज जिस पार्टी का वर्कर, मुझे दुख लगता है कांग्रेस को देखकर, हमको नौकरी नहीं दिया, हमारा वर्कर को मारा, जो सीपीएम को वोट नहीं करता था उसको नौकरी नहीं दिया। आज वही लोग सीपीएम को जाकर वोट देगा, वही आज भी जो कांग्रेस का हाथ चिन्ह है वो सीपीएम को जाकर वोट देगा। मैं आपको बोलता हूं, एक वोट कांग्रेस का जो भी है सपोर्टर, सीपीएम को वोट नहीं करने वाला है, नहीं करने वाला है। वंदे मातरम, इंकलाब जिंदाबाद। आज इंकलाब मातरम हो गया। वंदे मातरम, इंकलाब जिंदाबाद, आज जिंदाबाद मातरम हो गया। बुबागरा जब कांग्रेस का प्रेसिडेंट था तो मैंने क्या बोला? Puila jati, ulo party. आज तिपरा मोथा में मैं लीडर होके भी यहाँ में प्रेम है, यहाँ में बीजेपी के लीडर्स हैं, मुख्यमंत्री जी हैं। मैं आज भी यहाँ में सबके सामने बोलता हूँ, I love my people more than my party. आज भी सबके सामने मैं बोल सकता हूँ, puila jati, ulo party. ये झंडा, ये फ्लैग, ये झंडा, ये फ्लैग मेरा कम्युनिटी से बड़ा नहीं हो सकता है। ये जाति, ये देश, ये कम्युनिटी, ये राज्य हमारा कोई भी पार्टी से बड़ा नहीं हो सकता है। जिस दिन, जिस दिन अपना कम्युनिटी को मैंने उठाया, जिस दिन अपना त्रिपुरा को मैंने उठाया, उस दिन अपना देश भी उठेगा, हम लोग सब उठेंगे। मेरा आइडियोलॉजी, मेरा आइडियोलॉजी मेरा लोग है, मेरा आइडियोलॉजी मेरा गरीब तिपरासा है और मेरा कर्तव्य बनता है कि पहले मैं आपको कुछ दूं, उसके बाद अपने बारे सोचूं। बहुत लोगों ने बोला है, आज फिर से इसके बाद प्रेस कॉन्फ्रेंस होगा, बड़ा बड़ा लीडर बोलेगा কি হয়েছে, অ্যাবসলিউটলি ননসেন্স, হবে না, এই হবে না। जो लोग मैंने अपने आंखों से देखा, कांग्रेस में थे, कांग्रेस छोड़ा तो सोनिया गांधी का फोटो में जूता से, चप्पल से मारा। तृणमूल गए, कांग्रेस को अटैक किया, उसके बाद बीजेपी में गए, बीजेपी में जीता, काम नहीं बना, वापस कांग्रेस में। राजीव जी, आप अपना मेंबरशिप फॉर्म 4 तारीख के बाद बंद कर दीजिए, क्योंकि ये लोग वापस बीजेपी में घुसने की कोशिश करेंगे। इनका कुछ आइडियोलॉजी नहीं है, इनको सिर्फ सस्ता राजनीति करना है, बेचना है। इनको आपको सामने रखकर, आपको सामने रखकर आपको बेचेंगे। 10 साल कांग्रेस था, 25 साल सीपीएम था, आज वही अगरतला में बोलता है, "ককবরক রোমান স্ক্রিপ্টে রাখতে হবে।" तो किसने रोका आपको? 10 साल था आप लोग, किसने रोका आपको? 25 साल था आप लोग, उस समय क्यों नहीं किया? आज बोल रहा है, "ব্রু শরণার্থী ত্রিপুরাতে রাখতে হবে।" आपका बाजूबंद रियांग, बाजूबंद रियांग था, एमपी था, एक बार नहीं, सात सात बार एमपी था। अपना रियांग को कितना गरीब से कंचनपुर में रखा। उस समय आपको प्यार नहीं था हमारा ब्रू के लिए। मैं गया, अमित शाह ने, मुख्यमंत्री उस समय का विप्लव कुमार देव जी ने दिल बड़ा होकर अपना ब्रू को त्रिपुरा में जगह दिया। उस समय कहां था आपका प्यार? आज जब तिपरासा कोड हो रहा था, जब बुबागरा हाथाई कोटवार में खाली पेट अनशन कर रहा था, तब कहां था आपका प्यार? कहां था? मैंने बोला था कि जब तक राइटिंग में अलायंस नहीं, गारंटी नहीं मिलेगा, मैं अलायंस नहीं करूंगा। असेंबली में राइटिंग में नहीं हुआ, नहीं किया। लेकिन आज जब home minister of India हमको गारंटी देता है, उसका बात सुनना चाहिए कि नहीं सुनना चाहिए? सुनना चाहिए कि नहीं? ये गारंटी मनमोहन सिंह ने क्यों नहीं दिया? ये गारंटी माणिक सरकार ने क्यों नहीं दिया? आपको राजनीति करना था। आने वाले दिन में मैंने क्या बोला? पिक्चर अभी भी बाकी है, पिक्चर अभी भी बाकी है। We, the indigenous people of Tripura, we love India, we love all communities, and we shall fight. We shall fight, but we shall fight with peace. We shall fight for Thansa. We shall fight for our constitutional rights. And we shall never surrender. But believe me, don't fight with a flag, fight with your heart. अगर आपको फाइट करना है ना, अपने गरीब तिपरासा, अगर आपको फाइट करना है, एक बार अपना बच्चा का शक्ल को देखो। आज कोई लोग बोलता है, पैसा देने से तिपरासा अपना वोट बेच देगा। मैं अपना बुरुई बुमा को बोलना चाहता हूं, आप next time vote डालोगे, अपना बच्चा को एक बार देखो। 500 रुपया के लिए, 5000 रुपया के लिए, थोड़ा सा चुआक के लिए, थोड़ा सा पोस्ट के लिए अगर आज आपने अपना वोट बेचा ना, तो आपका बच्चा मजदूरी करेगा। लेकिन अगर आपने सही सवाल पूछा, आपने सही इंसान को चूज किया, तो आपका बच्चा कल doctor, engineer, IAS officer, lawyer बनेगा। आज तक ड्राइवर तिपरासा था, पीछे कोई और बैठता था। मैं चाहता हूं कि मेरा भी एक सपना है कि एक दिन तिपरासा पीछे के सीट में बैठे और ड्राइवर कोई और होगा। मैं चाहता हूं, our next generation should rise, we should come up, लेकिन किसी के खिलाफ। यहां में अगर तिपरासा गरीब है तो बंगाली भी गरीब है। अगर क्रिश्चियन के पेट में खाना नहीं है तो हिंदू, बुद्धिस्ट, मुसलमान के पेट में भी खाना नहीं है। अगर आपका बच्चा मरता है डायरिया, मलेरिया से, तो कहीं और भी किसी और का बच्चा मरता है। किसने ये किया? किसने ये किया? इसको बदलना है कि नहीं? मैं नहीं बदल सकता हूं अकेला, आप सबको कोऑपरेट करना पड़ेगा। और आने वाले 5 साल के अंदर मैंने देखा है, अगर अपना दोफा को, अपना सोसाइटी को उठाना है, तो सबसे पहले अपना बुरुई को, अपना बुमा को आगे रखना पड़ेगा। हम लोग ने भी अन्याय किया है अपना माँ के साथ, अपना बुरुई बुमा के साथ। जो प्यार आपने हमको दिया ना, हमारा बुमा लोग, मैं आपको और एक बात बोलना चाहता हूं, आपका आशीर्वाद, आपका प्यार, इतना प्यार मिला है आपसे कि बुबागरा आपके लिए कुछ ना कुछ तो करके ही जाएगा। I promise you. देखो, मैं जानता नहीं हूं, लेकिन एक बात जानता हूं, ईश्वर ने, भगवान ने सब कुछ दिया मुझे, नुयुंगमा दिया, माँ बाप ने अच्छा घर दिया, महल दिया, गाड़ी दिया, बंगला दिया, पैसा दिया, लेकिन जिंदगी में एक चीज आपको खुद कमाना पड़ता है, खुद कमाना पड़ता है, वो है अच्छा नाम। और वो अच्छा नाम तभी होता है जब आप लोग अपना जाति, अपना लोगों, अपना देश के लिए काम करता है। आपका प्यार, आपका आशीर्वाद ने मुझे ये पावर दिया। And I promise you, and I promise you, जब मैं हताई कतर में था, तब हमारे मुख्यमंत्री जी ने मुझे फोन किया, दिल्ली से विप्लव जी ने मुझे फोन किया, विकास मिनिस्टर था, उसने फोन किया, बीके रांगखोल, उन्होंने फोन किया, बोला, "बुबागरा, अगर आप ऐसा कर रहे हो, हम लोग कुछ करेंगे।" मैंने देखा, चर्च में हमारा क्रिश्चियन लोग ने फास्टिंग किया, मैंने देखा मंदिर में हमारा तिपरासा लोगों ने पूजा किया, बुद्ध मंदिर में बुद्धिस्ट लोग ने भी प्रार्थना किया, ईसाई लोगों ने दुआ किया। आज जो सपोर्ट है ना मेरे पास, वो पैसे से नहीं आया, वो काम से आया है। ये लोग राजनीति करना चाहते हैं, मैं काजनीति करना चाहता हूं, काजनीति। और जो लोग आज यहां में सीपीएम का फ्लैग दिखाई पड़ रहा है क्या? पड़ रहा है? नहीं है ना रतन बाबू? नहीं है। क्यों नहीं है? क्या हुआ? हिम्मत नहीं है, हिम्मत नहीं है। यूट्यूब में, प्रेस कॉन्फ्रेंस में ছাড়বে না, চলবে না, চক্রান্ত করতে হবে, यही बोलता है, नाटक करता है, अपने आप को बाहुबली बुलाता है। ए बाहुबली लोग, सामने आओ ना, बुबागरा खड़ा है, टाइगर अभी भी जिंदा है, 2 मिनट में चैलेंज करना चाहता है ना? मेरे बाप को दुख करा के मारा, मेरे माँ को बेइज्जत किया, महाराजा वीर विक्रम का नाम को बदनाम किया, गरीब तिपरासा को भूमिहीन किया। आज हिम्मत है तो प्रद्योत विक्रम माणिक्य के सामने आओ, हमारा बुरुई बदल आपको चूड़ी पहनाकर मेलार माठ में वापस भेज देगा। Ang keboni kiriya, ang keboni kiriya. और मानिक सरकार बोलते रहता है, अपना पुराना कांग्रेस का दोस्त, आज कांग्रेस में, রতন বাবু, উনি কংগ্রেসে আছেন কি তৃণমূল? আচ্ছা, না, बदलते रहते हैं ना ये लोग। तो मैं एक बात बोलना चाहता हूं, क्यों ये करते हो यार? क्यों इतना नाटक करते हो? अगर नाटक ही करना था तो आज से 10-15 साल पहले फिल्म इंडस्ट्री में ज्वाइन कर लेते। गुलशन ग्रोवर भी नहीं है, प्रेम चोपड़ा भी नहीं है, शक्ति कपूर भी नहीं है। आपको विलेन का रोल ऑटोमेटिकली मिल जाएगा। हम लोग बोलेगा ये अच्छा विलेन है, हम लोग यहाँ से बोलेगा। लेकिन इतना नाटक मत करो, थोकाई मत करो। तिपरासा को बलि में रखकर, जैसे राजीव ने बोला, पहले सीपीएम को 20 का 20 तिपरासा का सीट मिलता था, अब तिपरासा अब हमारा नेक्स्ट जनरेशन समझ चुका है। अब हम किसी और का फाइट मुफ्त में नहीं फाइट करेंगे। आप पहले हमको राइटिंग में कुछ दो तो मैं बात करूंगा, अगर नहीं दिया तो काम नहीं चलने वाला है। आज मेरा आइडियोलॉजी अपना तिपरासा का आशा है, भूख है, उसका भविष्य है। मेरा आइडियोलॉजी तुम्हारे आइडियोलॉजी के संग नहीं बनता है। और जो लोग बोलते हैं राहुल गांधी दुख होगा, राहुल गांधी जिस दिन शादी करेगा उसके बारात में बुबागरा नाचेगा। सच में, I love him, सबके सामने बोल रहा हूं, उसके बारात में मैं नाचूंगा। लेकिन राहुल गांधी तिपरासा के लिए कुछ नहीं करेगा ना, तो उसको मैं वोट नहीं दूंगा। दोस्ती एक जगह में, कम्युनिटी एक जगह में, अपना दफा एक जगह में, दोस्ती कहीं और में। अपना दोस्ती के लिए अपना जमायत से, अपना लोगों से धोखा नहीं कर सकता हूं। 15 तारीख को अमित शाह जी कुमारघाट में आएगा, उसने हमारे लिए ब्लू अकॉर्ड किया। 17 तारीख को खबर है कि प्राइम मिनिस्टर त्रिपुरा आएगा अगरतला में। उनके नीति के लिए, उनके पॉलिसी के लिए आज हमको कुछ मिलेगा। आप लोगों को मैं अपील करता हूं कि कुमारघाट में और अस्तबल मैदान में आप लोग जाइए और हमारे देश के प्राइम मिनिस्टर, हमारे देश के होम मिनिस्टर को the power of Thansa दिखाइए, the power of Bukung Bara दिखाइए। क्योंकि अगर हमको आगे बढ़ना है तो हमको सबको लेकर चलना है। ठीक बोल रहा हूं? मेरे बाद चीफ मिनिस्टर जी बोलेंगे, डॉक्टर मानिक साहा, आप उनका भी बात सुनिए। और मैं डॉक्टर मानिक साहा जी को, मैं जानता हूं चुनाव है, मैं कुछ बोल नहीं सकता हूं, लेकिन डॉक्टर साहब, I appeal to you, ADC के बारे में सोचिए। सबका साथ सबका विकास 100% होगा। एडीसी को अगर आप रखेंगे तो पूरा विकास, सबका साथ सबका विकास होगा। और मैं आपको सबके सामने बोल रहा हूं क्योंकि आपका कमिटमेंट रखेंगे, मैं जानता हूं आप तो प्यार करते हैं, लेकिन मैं आपसे अनुरोध करता हूं कि जो आपके दिल में है उसको पॉलिसी में लाके रखिए। ये अलायंस सिर्फ इलेक्शन का नहीं, ये अलायंस को चलना चाहिए। ये अलायंस आगे बढ़ेगा तो त्रिपुरा का उन्नति होगा। इसमें कोई छोटा नहीं, कोई बड़ा नहीं, हम लोग सब भाई भाई बनकर त्रिपुरा को आगे ले जाएंगे। ये मेरा दिल का। सब लोग मेरे संग एक बार खड़ा होके बोलिए। सब लोग जिसको बैरिकेड तोड़ के आना भी है, सामने आ जाओ, बैरिकेड तोड़ के आ जाओ, आ जाओ, आ जाओ। पहले सब लोग खड़ा होकर 30 सेकंड के लिए, wansukdi, 30 सेकंड के लिए आंख बंद करो, सब चुप, सब चुप, आंख बंद करके दिल में हाथ रखो। अपना भूमि के बारे सोचो, अपने बच्चे के बारे सोचो, अपना भविष्य के बारे सोचो। आंख बंद करके दिल में कोई भी आपका भगवान हो, प्रार्थना करो, प्रेयर करो, दुआ मांगो अपने राज्य के लिए, अपने देश के लिए, सबके लिए। कैसे लगा? शांति मिला ना? अगर 30 सेकेंड आपने सोचा ना, तो आप सही डिसीजन लेगा 19 तारीख को और 26 तारीख को। पहले माथा से पॉल्यूशन हटाना है। 30 सेकंड्स आपने शांति रखा, आपको कैसे लगा? शांति मिला? शांति से, सुकून से, पीस से बहुत कुछ मिल सकता है। नफरत से कुछ नहीं मिलेगा, नफरत से कुछ नहीं मिलेगा। सब लोग मेरे संग एक आवाज में। तिप्रासा! आप लोग ने गुदक नहीं खाया। तिप्रासा! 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 सब लोग लास्ट टाइम एक आवाज में, तिप्राहा! तिप्रासा! Belai belai no hambai, khulumkha, Jai Tiprasa, Jai Thansa, Jai Tiprasa. Thank you. Belai no hambai. Belai hambai bubagrano. Bubagra ke! Bubagra ke! Bubagra ke! अब मैं आमंत्रित करता हूं हमारे राज्य के सीएम साहब को। Jotono ta thangthrodi, chini Chief Minister kok narwknai, chwng joto lukurok achuknani bagwi kobokjago. Hello, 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 hello. आप लोग वेट कीजिए, अभी मुख्यमंत्री जी बोलेंगे। 5 मिनट उनका आवाज सुनिए, वो हमारे बारे कुछ बोलने वाले हैं। यहाँ में अच्छे से रह के वेट कीजिए। Kebo ayang lama ta rohordi, chini मुख्यमंत्री साहब kok sanai. मैं आमंत्रित करता हूं हमारे राज्य के मुख्यमंत्री माननीय डॉक्टर मानिक साहा जी को, अनुरोध करता हूं कि आप माइक पर आए और अपने भाषण रखें। धन्यवाद। Takhuk songno kebo ta thangbaikhrodi, yang bwskango tongni chini Chief Minister. Jotono yapha khorokbaidi. Abosha, thansa! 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 Belai belai hambai. Jotono khulumkha. সবাইকে নমস্কার। আজকের এই কুমলুঙে যে বিশাল মাত্রার যে জনসভা, যে থানসা র‍্যালি, এই র‍্যালিতে আমাদের মাঝে উপস্থিত আছেন আমাদের তিপ্রা মথার যিনি ফাউন্ডার, যিনি একটু আগে ওনার জ্বালাময়ী বক্তব্য এখানে রেখেছেন, মহারাজা প্রদ্যুৎ কিশোর দেববর্মা মহোদয়। আমাদের মাঝে উপস্থিত আছেন যিনি ভারতীয় জনতা পার্টির পদ্ম চিহ্নে এবার লোকসভার, আসন্ন লোকসভার যিনি মনোনীত প্রার্থী, প্রাক্তন মুখ্যমন্ত্রী এবং রাজ্যসভার সদস্য শ্রী বিপ্লব কুমার দেব মহোদয়, উপস্থিত আছেন ত্রিপুরা প্রদেশ বিজেপির মাননীয় সভাপতি শ্রী রাজীব ভট্টাচার্য মহোদয়, আমাদের মাঝে উপস্থিত আছেন শ্রী বিজয় রাংখল, প্রেসিডেন্ট তিপ্রা মথা, এবং শ্রী প্রেম কুমার রিয়াং, প্রেসিডেন্ট আইপিএফটি, এবং আমাদের মাঝে উপস্থিত আছেন ত্রিপুরা সরকারের সমস্ত যারা মন্ত্রীগণ আছেন, এবং আমাদের মাঝে উপস্থিত আছেন সিইএম টিটিএডিসি শ্রী পূর্ণচন্দ্র জমাতিয়াজি এবং চেয়ারম্যান টিটিএডিসি শ্রী জগদীশ দেববর্মা মহোদয়, এবং যারা বিধায়ক বিধায়িকারা এখানে উপস্থিত আছেন এবং এখানে বিশাল সংখ্যায় যারা তিপ্রা মথার কার্যকর্তারা এখানে এসেছেন, আইপিএফটির যারা কার্যকর্তারা এসেছেন এবং ভারতীয় জনতা পার্টির যারা কার্যকর্তারা এখানে এসেছেন এবং মিডিয়া বন্ধুরা, সবাইকে আমি হার্দিক অভিনন্দন ও শুভেচ্ছা জানাচ্ছি। বন্ধুগণ, সত্যি আজকে এখানে আসার পর একটা নতুন দৃশ্য আমার কাছে পরিগণিত হয়েছে যে কি আমরা এতদিন ধরে আমরা দেখেছি আর কি আমরা এখানে আসার পর কি বুঝলাম। এখানে এসে এতটুকু আমরা বুঝেছি, আমাদের মহারাজা প্রদ্যুৎ কিশোর দেববর্মা মহোদয় যেদিন 28 তারিখ আমরা মহারানী কৃতি সিং দেববর্মা মহোদয়ের জন্য আমরা ওখানে পূর্ব আসনে যে ভারতীয় জনতা পার্টির যাকে মনোনয়ন করা হয়েছে, সেখানে প্রায় 40 থেকে 45 হাজার লোকের সমাগমে সেখানে আমরা সেই মনোনয়ন দাখিল করেছি। সেখানে উনি বলেছেন যে ভারতীয় জনতা পার্টি, আইপিএফটি এবং তিপ্রা মথা এখন তিন শক্তি ত্রিশূল হয়ে গেছে। এখন এই ত্রিশূল ত্রিপুরা রাজ্যে তার স্থাপনা হয়ে গেছে এবং এক ত্রিপুরা শ্রেষ্ঠ ত্রিপুরা সেটা আগামী দিন হবে, সেদিন সেই কথাটা উনি বলেছিলেন। আজকেও আমি দেখলাম যে তার যে কথাটা উনি বললেন যে अभी तो ट्रेलर है, पिक्चर तो अभी बाकी है। আমরা তো নিশ্চয়ই সেই ফুল পিকচার আমরা এই তিন দল মিলে আমরা নিশ্চয়ই আগামী দিন এক ত্রিপুরা শ্রেষ্ঠ ত্রিপুরা, এক ভারত শ্রেষ্ঠ ভারত আমরা তৈরি করব। বন্ধুগণ, মাননীয় প্রধানমন্ত্রীজি বারবার বলছেন, আমাদের পার্টির তরফ থেকে বারবার বলা হয় যে প্রথমে দেশ, তারপর হচ্ছে পার্টি, তারপর হচ্ছে আমি নিজ। আমি কে? দেশকে আগে ভালোবাসতে হবে, তারপর পার্টিকে ভালোবাসতে হবে, তারপর নিজেকে ভালোবাসতে হবে। এই হচ্ছে মূল মন্ত্র আমাদের ভারতীয় জনতা পার্টি এবং আমাদের যশস্বী প্রধানমন্ত্রী নরেন্দ্র মোদী যে কথাটা বলেন এবং আমাদের ভারতীয় জনতা পার্টির যিনি সর্বভারতীয় সভাপতি শ্রী জেপি নাড্ডা যে কথাটা সবসময় বলেন এবং সেই দিশায় আজকে দেশ চলছে, দেশ সেইভাবে চলছে। বলছে লাস্ট মাইলে যে ব্যক্তি এখনো সেই সুযোগ সুবিধা পায়নি, প্রধানমন্ত্রী নরেন্দ্র মোদীজি তাদের গ্যারান্টি নিচ্ছেন। সেই গ্যারান্টি উনি দিচ্ছেন এবং বলছেন, আমি যে কথা বলছি তারও যাতে সেই ফুলফিল হয়, তারও গ্যারান্টি দিচ্ছি। আপনারা সবাই জানেন বিকশিত ভারত সংকল্প যাত্রা, সেই গাড়ি আমাদের এখানে ত্রিপুরাতে 16টার মতো সেই এলসিডির গাড়ি এখানে পাঠিয়েছেন। সমস্ত গ্রামে জিপি, ভিসি এবং সমস্ত আমাদের মিউনিসিপ্যালিটি, নগর পঞ্চায়েত, আমাদের ব্লকে, 58টা ব্লকে, সমস্ত জায়গায় সেই গাড়িগুলো গেছে বিকশিত ভারত সংকল্প যাত্রার গ্যারান্টির গাড়ি। অর্থাৎ কি বলছেন উনি? যে আমি গ্যারান্টি দিচ্ছি, सबका साथ सबका विकास और विश्वास और प्रयास, তার গ্যারান্টি উনি দিচ্ছেন। আজকে এখানে যারাই উপস্থিত আছেন, আমার মা ও ভাই ও বোনেরা, সবাইকে আমি এই কথাটাই বলবো যে আমাদের বিশ্বাস, আমাদের আস্থা আমাদের মাননীয় প্রধানমন্ত্রীজির উপর আছে। আমি নিশ্চিত যে আগামী 19শে এপ্রিল এবং 26শে এপ্রিল ভারতীয় জনতা পার্টির পক্ষ থেকে আমাদের যে দুই ক্যান্ডিডেট এখানে দাঁড়িয়েছেন, প্রধানমন্ত্রীর হাত যদি আমরা শক্তিশালী না করি, দেশ যদি শক্তিশালী না হয়, কোনো অবস্থায় কারো কেউ শক্তিশালী হতে পারবে না। বন্ধুগণ, সেই কারণে আমি বলছি, বিপুল ভোটে আমরা গত ইলেকশনে 2019-এ আমরা জিতেছি, কিন্তু আমি আশা করি যে পরিমাণে লোক আমরা পশ্চিম আসনেও দেখেছি, প্রায় 40 হাজারের মতো লোক আমাদের সাথে, আমাদের পার্টি থেকে আরম্ভ করে সব পার্টির থেকে আমাদের এই তিনটা পার্টি এবং জনসাধারণ আমাদের সাথে পায়ে হেঁটে, আমাদের হরিয়ানা থেকেও প্রাক্তন মুখ্যমন্ত্রী এবং বর্তমান মুখ্যমন্ত্রী তিনিও এসেছিলেন। তিনি এসে অবাক হয়ে গেছেন যে এরকম ছোট্ট একটা ত্রিপুরা এইভাবে জনঢল বয়ে গেছে। আমি ত্রিপুরার বহু জায়গায় যাই, সব জায়গায় মানুষের রেসপন্স আমি দেখি। মানুষ আমাদের মোদিজির উপর বিশ্বাস রেখেছে, আমাদের ভারতীয় জনতা পার্টির নেতৃত্বাধীন এনডিএ সরকারের উপর বিশ্বাস রেখেছে। একটা রেসপন্স আমি দেখতে পেয়েছি, এখানেও আসার পর সেই রেসপন্স আমি দেখতে পাচ্ছি। বন্ধুগণ, বিশ্বাস রাখতে হবে এবং বিশ্বাসের উপর ভিত্তি করে আমাদের যে মহারাজা বীর, আমাদের প্রদ্যুৎ কিশোর দেববর্মা মহোদয়ের সাথে যখনই কোনো সমস্যা হয়েছে, উনার সাথে আমার প্রায়শ টেলিফোনে কথাবার্তা হয়েছে, ফিজিক্যালি ওনার সাথে আমি কথা বলেছি, অনেক কিছু যে সমাধান, সেই সমাধানের চেষ্টা আমরা করেছি এবং শেষ পর্যন্ত যেটা হলো সেটা হচ্ছে 11টার মতো যে ঐতিহাসিক যে সিদ্ধান্ত অ্যাকর্ড হয়েছে নর্থ ইস্টার্ন রিজিয়নে, তার মধ্যে এখন আরেকটা যোগ হয়েছে, সেটা হচ্ছে তিপ্রা মথার সাথে ভারত গভর্নমেন্ট এবং ত্রিপুরা গভর্নমেন্টের যে এই ঐতিহাসিক চুক্তি। বন্ধুগণ, সত্যি উনি বলেছেন যে এখন অনেক সময় খারাপ পিকচারও অনেক সময় হয়, কিন্তু গুড পিকচার আপনারা দেখবেন, ভালো পিকচার, যে পিকচার দেখে আপনারা বলবেন, না, সত্যিকারের অর্থে আজকে আমরা শান্তিতে আছি, আমাদের কথা কেউ ভাবছে। এখানে বিস্তারিত প্রাক্তন মুখ্যমন্ত্রী এবং আমাদের প্রার্থী বলেছেন, আমাদের রাজীব বাবুও বলেছেন, এবং বুবাগ্রাজি যেভাবে আপনাদের সামনে বলেছেন, আমি সত্যি আপ্লুত। ওনার যে ভাষণের যে কথাগুলো উনি বললেন, আজকে আমাদের সত্যি চিন্তার বিষয় যে কিভাবে এই কংগ্রেস, সিপিএম এতদিন ধরে এই জনজাতিদের, ওদেরকে শোষণ করেছে, আমি বলবো শোষণ করেছে। এবং আমাদের ভারতীয় জনতা পার্টি, আমাদের যশস্বী গৃহমন্ত্রী সেটা বুঝতে পেরেছেন, প্রধানমন্ত্রীজি বুঝতে পেরেছেন। তবে এই কথাগুলো যেটা এখানে বলা হলো, তবে উনি এই কথা বলছেন যে আগামী দিন सुनहरा दिन आने है, ये तो मैं बोल सकता हूं अभी। বন্ধুগণ, কংগ্রেস, সিপিএম, তারা কোন মুখে, তারা কোন মুখে আজকে একসাথে ওরা এই অশুভ শক্তির বিরুদ্ধে আজকে আমাদের কথা বলতে হবে, ওদেরকে জবাব দিতে হবে। জবাব কিভাবে দেবেন? এই যে আমাদের গণতন্ত্র, গণতন্ত্রতে ভোটের মাধ্যমে, ভোটের বাক্সে, আজকে এতদিন ধরে জনজাতিদের ভোটের বাক্সে রূপান্তরিত করেছিল, কিন্তু এখন মানুষ বুঝে গেছে, এখন বুঝে যাচ্ছে সবাই যে সত্যিকারের অর্থে যদি জনজাতিদের উন্নয়ন করতে হয়, সেটা একমাত্র মাননীয় প্রধানমন্ত্রীজি করতে পারবেন। আমাদের सबका साथ, सबका विकास, विश्वास और তার প্রয়াস করবেন। মাননীয় প্রধানমন্ত্রীজি কি বলছেন? এই যে ইলেকশন, এই ইলেকশন শুধুমাত্র রাজ্যের ইলেকশন না, এই ইলেকশন আমাদের সর্বভারতের, ভারতের কি অবস্থা হবে তার ইলেকশন। সেখানে নীতি নির্ধারণ হবে। আমাদের এখানে কি ড্রেন নেই, কারো রাস্তা নেই, কেউ চাকরি নেই, সেই ইলেকশন না, সেটা হচ্ছে এমপির ইলেকশন, কিন্তু বা মিউনিসিপ্যালিটি ইলেকশন। কিন্তু এই ইলেকশন হচ্ছে সর্বভারতীয় ইলেকশন, লোকসভার ইলেকশন। নীতি নির্ধারণ যে हर घर तिरंगा, हर घर तिरंगा, আমরা আগে নিজের পতাকা উড়াতে হবে। এর অর্থ কি? যারা দেশকে স্বাধীন করার জন্য বলিদান হয়েছেন, তাদেরকে সম্মান দেওয়ার জন্য উনি বলছেন। কি রকম একজন লিডার আমরা পেয়েছি। জি-20তে আমরা দেখেছি সমস্ত লোক মাননীয় প্রধানমন্ত্রীজিকে যে মানে উচ্চ গ্রামে ওনাকে রেখেছে, কেউ প্রধানমন্ত্রীজির পায়ে ছুঁয়ে প্রণাম করতে আসে, কেউ মিস্টার বস করে ওনাকে সম্বোধন করে। এই হচ্ছে আমরা ভাগ্যবান যে এইরকম একজন প্রধানমন্ত্রী আমরা পেয়েছি। বন্ধুগণ, উনি 75 সীমান্ত গ্রাম, 75 বছর দেশ স্বাধীন হওয়ার পরে উনি বলছেন 75 সীমান্ত গ্রাম वीरों का नाम, অর্থাৎ প্রতিটা গ্রামে আমরা নিজেরা গেছি, সেখানে গিয়ে যারা আগে আমাদের বিভিন্ন গ্রামে আমরা জানিও না, সেই আনসাং হিরো যারা দেশের জন্য বলিদান হয়েছেন, তাদের নাম আমরা বের করেছি, তাদের নাম খোদাই করে সমস্ত 75টা গ্রামে আমরা লিখিত আকারে সেটা আমরা দিয়েছি এখানে। এবং সেই করে এবং বহু জায়গার মধ্যে সিআরপিএফ বা বিএসএফ, আমাদের ত্রিপুরার যারা বলিদান হয়েছেন এই দেশের জন্য, তাদের নামও সেখানে খোদাই করা হয়েছে। এই হচ্ছে মাননীয় প্রধানমন্ত্রীজি। উনি কি বলছেন? मैं चौकीदार हूँ, मैं चौकीदार हूँ। অর্থ কি? চৌকিদারের অর্থ হচ্ছে मैं खुद भी नहीं खाऊंगा, दूसरे को भी खाने नहीं दूंगा। এই হচ্ছে মাননীয় প্রধানমন্ত্রীজি। এবার আপনাদের কাছে একটা প্রশ্ন আমার, আমি বেশি কিছু বলবো না, একটাই প্রশ্ন করবো আপনাদের সামনে, যে আপনারা কি চান যে এই চৌকিদার থাকবে, নাকি ওই সেই ইউপিএ গভর্নমেন্টের সময় স্ক্যাম, স্ক্যামের সরকার আবার আনবেন? আপনাদের কাছে এই প্রশ্নটা আবার রাখছি, আপনারা কি আবার সেই উত্তর আমার জবাব দিতেই হবে। এই জবাব কিভাবে দেবেন? সেই 19 তারিখ এবং 26শে এপ্রিল সেখানে গিয়ে বোতাম টিপে ভারতীয় জনতা পার্টির পদ্ম চিহ্নে আপনারা ভোট দেবেন, সে আশা আকাঙ্ক্ষা রেখে এবং सबका साथ विकास, এই আমাদের ইচ্ছা, সেটা পূরণ হবে। আমি এই আশা রেখে সবাইকে এখানে এতক্ষণ ধরে রোদ্দুরে বসে থাকার জন্য হার্দিক অভিনন্দন ও শুভেচ্ছা জানিয়ে আমি আমার বক্তব্য এখানে শেষ করছি। বন্দে মাতরম, भारत माता की जय। Manik Saha ji zindabad! Manik Saha ji zindabad! Manik Saha ji zindabad! IPFT BJP Tipra Motha jot long live! IPFT Tipra Motha BJP jot long live! IPFT Tipra Motha BJP jot long live! मैं हमारे chief minister साहब को धन्यवाद देते हुए, मंच पे उपस्थित सभी अतिथियों को धन्यवाद देते हुए आज की इस समारोह को यहीं पर समापन घोषित करता हूं। धन्यवाद।